आज अतिक जन बड़े बड़े मंच में जाथव दाई, अलवा जलवा गायकी करथव दाई, हो सुंदर लगा के सुंदर सुनहू कथे सियाराम। आज गौरी के लाला गणराजा, तोला पहिली मनावंव राम। गौरी के लाला गणराजा, तोला पहिली मनावंव राम। पहिली मनावंव राम, पहिली मनावंव राम। पहिली मनावंव राम, पहिली मनावंव राम। गौरी के लाला गणराजा, तोला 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 पहिली मनावंव राम। गौरी के लाला पहिली। मैया की जय। अज गिरि पर्वत ले उतर कालिका, लिए धरती में अवतारे हो राम। पाँव देख धरती हर कांपे, कांपे कालिका नाम हो राम। बोल दुर्गा मैया की जय। अम्बे कहिथे वो, तो काली कहिथे राम। दुर्गा कहिथे वो, महाकाली कहिथे राम। अम्बे कहिथे वो, तोला काली कहिथे राम। दुर्गा कहिथे वो, महाकाली कहिथे राम। अम्बे कहिथे वो, तोला काली कहिथे राम। दुर्गा कहिथे वो, महाकाली कहिथे राम। ये क्रोध के छाती दाई ला सुमिरव, हमदर्दी ला दाई ला राम। ये क्रोध के छाती दाई ला सुमिरव, हमदर्दी ला दाई ला राम। महिषासुर ला मारे बर दाई मोर, राजा न तैं ह सभा में हो राम। ये महिषासुर ये असुर ये दाई मोर, मारे बर सभा में आजा न राम। मारे बर सभा में आजा न राम। मारे बर सभा में आजा न राम। महिषासुर, ये धरती माँ अतिक अत्याचार करत हे। ये धरती माँ तोर पाप के घड़ा भर गे हे बेटा महिषासुर। जा, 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 मोर शरण मा तोर उद्धार, तोर उद्धार। ये महिषासुर तोर शरण मा हे, ये महिषासुर तोर शरण मा हे। ये दुर्गा, तैं अति खूबसूरत नारी हो, अउ तैं महिषासुर ला अपन शरण मा बलाथस। या, मैं तोला अपन पटवारी बनाहूँ, अपन पटवारी, या अपन पटवारी, या अपन पटवारी। या। बेटा महिषासुर, मोर कहना ला मान जा बेटा। याद कर बेटा, जब तोला ब्रह्मा वरदान दे रिहिस ना, त तोला कहे रिहिस कि तैं सबसे युद्ध करबे बेटा महिषासुर, लेकिन ये नारी जात से कभी युद्ध मत करबे, काबर उही अबला नारी अउ मैं अंव बेटा, जे स्वयं तोर काल अंव। अभी भी समय हे बेटा, आ जा मोर शरण मा, तोर उद्धार हो, तोर उद्धार हो। तैं ये महिषासुर के उद्धार करबे, तैं ये महिषासुर के उद्धार। तैं नारी प्राणी के जात हो, अउ तैं ये महिषासुर ला मत ललकारथस। चल, हो जा दो दो हाथ, दो दो हाथ। महिषासुर ला मारे बर दाई मोर करत हंव शेर सवारी हो राम। ये महिषासुर ला मारे बर दाई मोर करत हंव शेर सवारी हो राम। बोल दुर्गा मैया की जय। अम्बे कहिथंव वो, तोला काली कहिथंव राम। दुर्गा कहिथंव वो, महाकाली कहिथंव राम। अम्बे कहिथंव वो, तोला काली कहिथंव राम। दुर्गा कहिथंव वो, महाकाली कहिथंव राम। अम्बे कहिथंव वो, तोला काली कहिथंव राम। दुर्गा कहिथंव वो, महाकाली कहिथंव राम। बोल दुर्गा मैया की जय। कथे सियाराम। आवव दाई हो, माँ जगत जननी के पूजा अर्चना ला करते सियाराम। अब सुंदर हमन जाबो दाई हो कथा प्रसंग की ओर। कथे सियाराम। लेकिन कथा म जाए से पहिली अउ ला सोचव दाई कि ये वास्तविक में मानव जीवन हमन ला मिले कब हे सियाराम। अउ ये मानव जीवन ला पाके आखिर करत का हन, यहू सोचे के बात हे। कथे सियाराम। कथे, अजी बड़ा भाग्य मानुष तन पावा, अजी सुर दुर्लभ सत ग्रंथ ही गावा। कथे सियाराम। ये बड़ा भाग्य से मानव तन के जीवन मिले हे दाई। लेकिन ये मानव तन के जीवन ला पाके आखिर करत का हन, यहू सोचे के बात हे। कथे सियाराम। कथे, पाके मानुष तन बंदे, माया मा भुलाए हन जी, रमैया रामा। हीरा साही काया ये दाई मोर, बिरथा गवाए हन वो, रमैया रामा। कथे सियाराम। रामचरित मानस में एक बात लिखी दाई हो कि बड़ा भाग्य मानुष तन पावा, अजी सुर दुर्लभ सत ग्रंथ ही गावा। ये मानव तन के जीवन हमन ला कथे 84 लाख योनि ला भटके के बाद म मिले हे सियाराम। लेकिन ये मानव तन के जीवन ला मिलिस, करत का हन, सब मोह माया म हन दाई। काबर ये कलयुग में जियत हन। कथे सियाराम। हीरा साही काया ये दाई मोर, बिरथा गवाए हस वो, रमैया रामा। ये हीरा कस काया दाई बिरथा मत गवाओ सियाराम। कथे, एक घड़ी या दो घड़ी, पुनिया दो की याद, भज तुलसी चर्चा राम के, कटे कोटि अपराध कथे सिया राम के। ये पावन हमर ग्राम पेंडरवानी मा दाई हो, दू दिन ले सत्संग रूपी गंगा बोहावत हे। अउ वो गंगा आजे तक बोहाही दाई हो, हमन पूजा अर्चना करबो त ये मानव तन के जीवन हमर पार हे कथे सिया राम। बिहान भांचा के ओर से जुड़वानी के होइया तेकर तहन ले 50 रुपया के दान होहे कथे सिया राम। भगवान करे भैया तुहर घर अन्न धन लक्ष्मी के सदा भंडार होत रहय कथे सिया राम। आज गौवा वाले गौवा ला चरावत हे राम। आज बंसी वाले बंसी ला बजावत हे राम। गौवा वाले गौवा ला चरावत हे राम। बंसी वाले बंसी ला बजावत हे राम। हे गौवा वाले गौवा ला चरावत हे राम। बंसी वाले बंसी ला बजावत हे राम। गौवा वाले गौवा ला चरावत हे राम। बंसी वाले बंसी ला बजावत हे राम। आवा दाई हो, सुंदर अब कथा प्रसंग की ओर चलथन सिया राम। मोर कथा रे दाई हो, रामचरित मानस में चार ठन शादी बताइस सिया राम। वहू चार ठन शादी में दू शादी सफल माने सिया राम, अउ दू शादी जेन हे असफल माने हे कथे सिया राम। रामचरित मानस में चार शादी बताइस सिया राम, दू शादी असफल काकर होइस दाई? पहली असफल शादी होइस दाई हो सूर्पनखा के सिया राम, अउ दूसरा असफल शादी माने गे हे नारद मुनि के कथे सिया राम। अउ जेन सफल शादी होय, उही कथा ला तुहर बीच मा सुनाय के प्रयास ल करहूं कथे सिया राम। रामचरित्र में दू ठन शादी सफल माने दाई, श्रद्धा अउ विश्वास के बिहाव ल सफल माने इसको। माता पार्वती अउ भोलेनाथ के बिहाव सफल होय हे सिया राम, उही कथा ला तुहर बीच मा परोसहूं कथे सिया राम। अउ एक शादी सफल होइस भगवान रामचंद्र भगवान के, अउ सीता मैया के बिहाव सफल होइस दाई, उही चार शादी ला तुहर बीच मा सफल ला बताहूं कथे सिया राम। दयाराम साहू, गोष्ठ पारा के डहर ले सुग्घर 100 रुपया के दान होहे कथे सिया राम। भगवान करे भैया तुहर घर अन्न धन लक्ष्मी के भंडार होय सिया राम। माता रानी रहय अपन छत्र छाया में रखे कथे सिया राम। मोर कथा रे दाई हो, माता पार्वती अउ भोलेनाथ के बिहाव सिया राम। श्रद्धा अउ विश्वास के बिहाव ला ये मंच मा कराए बर चलत हों कथे सिया राम। अजी वही कथा ला सुनावव सिया राम, अउ गलती में क्षमा लव देहू सिया राम। वास्तविक में सोचबे सब जानथे दाई कि माता पार्वती के शादी भोला सन होहे सिया राम। लेकिन ये माता पार्वती आखिर हरे कोन, अब ये काकर रूप हे तेला एक घड़ी जानन कथे सिया राम। पइसा ल काटबे कथे, नाम ल नी बताय, हमी मन ल दे हे कथे सिया राम। भगवान करे बहिनी तुहर घर अन्न धन लक्ष्मी के भंडार होय कथे सिया राम। सिया राम, सिया राम। देखव दाई, खुद के ददा राजा दक्ष अपन बेटी ल निमंत्रण नी दे हे सिया राम। तब ले बेटी के मया ला देख दाई हो, आज अपन पति ला मनात हे, बधात हे। एक घड़ी पूजा मा जाहूं कहिके सती रहय भोला कर हठ करत हे कथे सिया राम। ये हठ घलो तीन प्रकार के होथे दाई। ये हठ घलो बड़ा विचित्र हे, तीन प्रकार के होथे। पहली राज हठ, दूसरा हरे बाल हठ अउ तीसरा हरे तिरिया हठ कथे सिया राम। ये तिरिया हठ नारी मन के हठ ए सिया राम। यहाँ तक नारी के आघू में देवता घलो हारे हे। इहाँ देवता देवता के बात चलत हे दाई हो, या सती के बात ल सुग्घर मान के भोला रहय सती ल भेजत हे कथे सिया राम। अब सती जाय ल तो जाथे दाई, सती जाय ल जाथे अपन ददा घर, लेकिन ओकर खुद के ददा राजा दक्ष सती ल फूटे आँखी म नी देखत हे कथे सिया राम। अउ जेन यज्ञ ल राजा दक्ष कराय बर जाथे, जइसे सती तीर म जाथे दाई, नाना प्रकार के ओकर पति के निंदाचारी ला आज सती कर रहा हे, ओकर बापे करत हे, कथे सियाराम। अउ कोन महतारी अपन पति के निंदा ला सुनही दाई? चाहे पति ओकर बर अंधरा रहय सियाराम, या खोरवा रहय या लंगड़ा सियाराम, पति ला ही देवता माने गे हे, कथे सियाराम। जइसे नाना प्रकार के कटु कटु वाणी ला आज दक्ष प्रजापति अपन बेटी ला बोलत हे दाई, पति के निंदा नी सुन के वो आज राय जेन यज्ञ ला करात हे, आज राजा दक्ष उही यज्ञ में आज जल के भस्म हो जथे, कथे सियाराम। जेन सती रहय दाई हो जल के भस्म होही दाई, उही सती माँ जगदम्बा के रूप में मैनावती के कोख म जनम धरत हे, कथे सियाराम। अउ वास्तविक ये मैनावती हरे कोन? मै मतलब होथे अहंकार सियाराम। मैना के अर्थ ला जानन, मै मतलब होथे अहंकार, अउ ना के मतलब होथे नहीं दाई। जेकर शरीर में कोई भी प्रकार के अहंकार नहीं हे सियाराम, वो मैना के कोख ले आज माता जगदम्बा पार्वती जनम धरत हे, कथे सियाराम। यदि भोला ला पता चलथे सती जल के भस्म होहे दाई, आज भोलेनाथ रहय सुंदर कैलाश पर्वत म समाधि हे, कथे सियाराम। कंवरिया शिव के नगरिया, अउ बन के पुजरिया। बन के पुजरिया। ए, चल रे कंवरिया शिव के हाँ, चले रे कांवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया राम। रिम झिम बरसे पानी। रिम झिम, रिम झिम बरसे पानी। रिम झिम, रिम झिम बरसे पानी। रिम झिम, रिम झिम बरसे पानी। ये शिव के नगरिया राम। चले रे कांवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया राम। चले रे कांवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया राम। चले रे कांवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया राम। अउ ये हमर कका लीला फैंसी के ओर से, लीला राम साहू के फैंसी ओर से 51 रुपया के दान ल दे हे, कथे सियाराम। सारंग तानवी साहू, यहू मन बीरेन फैंसी स्टोर हे भैया ह, जे 100 रुपया के दान ल दे हे अउ सौजन्य में लिखाय हमर कामदेव भैया, ईश्वर भाई, गजेंद्र भैया अउ हरिवंश के डहर ले गुप्त दान, कथे सियाराम। अउ श्री महेंद्र राम साहू के डहर ले 20 रुपया के दान दे हे, कथे सियाराम। जइसे भोला ला पता चलिस दाई हो कि सती जल के भस्म हो गे हे सियाराम, आज भोलेनाथ रहय बैरागी बन के दाई, कैलाश पर्वत म जइसने समाधि में लीन होथे, उही समय में एक असुर बालक रहय ते जनम ल धरत हे, कथे सियाराम। अउ असुर बालक हरे कोन? वज्रासन के बेटा तारकासुर रहय दाई, या जनम ल धरत हे, कथे सियाराम। अउ हंसते रहिबे, खेलते रहिबे राम, हंसते रहिबे, खेलते रहिबे राम, वज्रासन के गा बेटा दुलरवा, हंसते रहिबे राम, वज्रासन के गा बेटा दुलरवा, हंसते रहिबे राम। हंसते रहिबे, खेलते रहिबे राम। हंसते रहिबे, खेलते रहिबे राम, हंसते रहिबे, खेलते रहिबे राम, वज्रासन के गा बेटा दुलरवा, हंसते रहिबे राम, वज्रासन के गा बेटा दुलरवा, हंसते रहिबे राम। राम सिया राम लखन सिया राम, राम सिया राम लखन सिया राम। राम सिया राम लखन सिया राम, राम सिया राम लखन सिया राम। साल के साल म बाढ़थे दाई, सबके लइका रोवत रोवत जनम धरथे। त ये माया विराय हाँसत हाँसत जनम ल धरिस सियाराम, अउ सबके लइका साल के साल म बाढ़थे। तारकसुर ह निस दिन बाढ़त हे कथे सियाराम। तारकसुर ह निस दिन बाढ़त हे भइया। आज बाढ़त बाढ़त तारकसुर ह पहाड़ अतिक जन होय बर चलत हे सियाराम। जइसे तारकसुर के आहर चलत हे दाई हो, गरजई घुमरई कथे। वज्रसत्व पुत्र तारक, वज्रसत्व पुत्र तारक। गौरी के लाला गजानंद आवै रामा, जय हो। ये गजानंद आवै रामा। गौरी के लाला गजानंद आवै रामा, ये गजानंद आवै रामा। गौरी के लाला गजानंद आवै रामा, ये गजानंद आवै रामा। गौरी के लाला गजानंद आवै रामा, ये गजानंद आवै रामा। रामा, हरि भजन ला रामा, हरि भजन ला सुनाबो, मयारू रामा, हरि भजन ला सुनाबो, मयारू रामा, हरि भजन ला सुनाबो। मयारू रामा, हरि भजन ला सुनाबो। मयारू रामा, हरि भजन ला सुनाबो। गौरी के लाला गजानंद आवै रामा, ये गजानंद आवै रामा। गौरी के लाला गजानंद आवै रामा, ये गजानंद आवै रामा। गौरी के लाला गजानंद आवै रामा, ये गजानंद आवै रामा। गौरी के लाला गजानंद आवै रामा, ये गजानंद आवै रामा। अच्छा, ये मोर बाप ला तो इंद्रदेव छल से मारे हे ना, आज मोर बाप के बदला लेहूँ, इंद्रलोक म जाके इंद्र ला मार गिराहूँ। सियाराम। जइसे पता चलिस दाई हो वज्रासन ला इंद्रदेव मारे हे सियाराम, अपन बाप के बदला के भावना ला लेके तारकसुर रहय ते चलत हे कथे सियाराम। तारकसुर रहय बदला के भावना ला लेके चलत हे, जात रथे तारकसुर कथे, रुक, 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 रुक। अइसन जाहूँ तो इंद्रदेव सन तो मैं नइ लड़ सकंव, वो तो मोर से भी जादा ताकतवर हे। अगर अइसन जाहूँ तो मैं मर जाहूँ। एकर बर तो मोला साक्षात ये ब्रह्मा ला प्रसन्न करे ला होही कथे सियाराम। अइसे सोच विचार के दाई हो तारकसुर रहय आज मन म सोचत हे कथे, ये सरबत ये सरबत महाराज की जय हो, महाराज की जय हो, ये सरबत, ये सरबत। सुन भाई, चल बीच जंगल म जाबो अउ ब्रह्मा के ध्यान लगा के वरदान लो। सियाराम। अइसे का सोचे के सिया मोरे रामा, ये दे तारक ह चलत हे राम। हे गौरी के लाला गजानन आवै रामा, हे गजानन आवै राम। हे सेनापति, सुन भाई, इही बीच जंगल म मैं तपस्या ल करथंव, अउ अइसे तपस्या करहूं कि साक्षात वो ब्रह्मा ल प्रकट करहूं, अउ वरदान ल पाहूं कथे सियाराम। अइसे बीच जंगल म दाई हो तारक सुर हे ब्रह्मा के ध्यान लगाए बर चलत हे सियाराम। सेनापति रहय तीरे तीर म आज चलत हे कथे सियाराम। बीच घनघोर जंगल म ये तारक सुर हे ब्रह्मा के ध्यान लगाए बर चलत हे सियाराम। आज ब्रह्मा ल प्रकट करना हे, वरदान ल पाना हे कहिके सियाराम। आज ये तारक सुर ह बीच घनघोर जंगल म तपस्या करे बर लीन होथे कथे सियाराम। अउ हरि ओम नमः शिवाय हो रामा। अउ हरि ओम नमः शिवाय हो राम। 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 ओम नमः शिवाय हो राम। हरि ओम नमः शिवाय हो राम। ओम नमः शिवाय हो राम। हरि ओम नमः शिवाय हो राम। ओम नमः शिवाय हो राम। हरि ओम नमः शिवाय हो राम। ओम नमः शिवाय हो राम। हरि ओम नमः शिवाय हो राम। ओम नमः शिवाय हो राम। हरि ओम नमः शिवाय हो राम। ओम नमः शिवाय हो राम। हरि ओम नमः शिवाय हो राम। ओम नमः शिवाय हो राम। हरि ओम नमः शिवाय हो राम। ओम ब्रह्मदेवाय नमः। ब्रह्मदेव प्रकट हो, ब्रह्मदेव प्रकट हो कथे सियाराम। तारक सुर ह बीच जंगल म अइसे तपस्या करत हे दाई कि आज साक्षात ब्रह्मदेव रहा के प्रकट हो जथे कथे सियाराम। जइसे ब्रह्मदेव रहा प्रकट होथे कथे, आँखी खोल बेटा तारक सुर, आँखी खोल। आज मैं तोर तपस्या ले अड़बड़ प्रसन्न हों बेटा। आँखी खोल बेटा, बता, आज तोर तपस्या ले मैं ये अड़बड़ प्रसन्न हों बेटा। आँखी खोल कथे सियाराम। जइसे तारक सुर के आवाज जाथे कान म दाई, आँखी ल खोल के देखथे, साक्षात ब्रह्मा आज दर्शन देथे कथे सियाराम। जइसे आँखी खोलथे ब्रह्मा ल देखथे कथे, प्रणाम ब्रह्मदेव, प्रणाम, प्रणाम प्रभु, प्रणाम। हे सियाराम। हे बेटा तारक सुर, आज मैं तोर तपस्या ले अड़बड़ प्रसन्न हों बेटा। बता, आज तोला का वरदान चाहिए तारक सुर? आज तोर तपस्या ले मैं ये अड़बड़ प्रसन्न हों बेटा कथे सियाराम। ओतना बात ल सुने दाई हो, वर के बात ल तारक सुर हे तेन कथे, ये ब्रह्मदेव, तैं मोर तपस्या ले प्रसन्न हस ना प्रभु, त तैं मोला अजर अमर के वरदान दे, अजर अमर के वरदान दे, अजर अमर के वरदान दे। ये सियाराम। जइसे अजर अमर के वरदान मांगे तारक सुर हे दाई, ब्रह्मा रहय तहू सोच में पड़ जथे कथे सियाराम। ब्रह्मदेव रहय तेन कथे, हे बेटा तारक सुर, ये वरदान ल मैं तोला नइ दे सकंव बेटा, तैं मोला दूसरा वरदान मांग लेना बेटा कथे सियाराम। ओतना बात ल सुने ताय हो तारक सुर ह क्रोध के मारे कथे, ये तैं मोर तपस्या ले प्रसन्न नइ हस प्रभु, अगर मोर तपस्या ले तैं प्रसन्न रहिते, ते अजर अमर के वरदान ल बिल्कुल दे दे, अजर अमर के वरदान ल बिल्कुल दे दे। ये सियाराम। अइसन बात नइ हे बेटा तारक सुर, मैं तोर तपस्या ले अड़बड़ प्रसन्न हों बेटा, लेकिन विधि के इही विधान हे बेटा। ये मृत्यु लोक हरे बेटा, ये लोक म जो आहे ओला एक दिन ऊपर जाना पड़थे। अइसन वरदान आज तक कोई पाहे न पा सके बेटा कथे सियाराम। तोर तपस्या ले बेटा मैं अड़बड़ प्रसन्न हों तारक सुर, तैं मोला दूसरा वर मांग बेटा, दूसरा वर कथे सियाराम। मने मन में मोर सिया हो रामा, ये दे तारक सोचन लगे हो राम। हरि ओम नमः शिवाय हो राम, हरि ओम नमः शिवाय हो राम। ओम नमः शिवाय हो राम, हरि ओम नमः शिवाय हो राम। ओम नमः शिवाय हो राम, हरि ओम नमः शिवाय हो राम। अच्छा, ये ब्रह्मा मोला दूसरा वरदान मांगे ल कथे ना, त क्यों ना जब भगवान शंकर समाधि में लीन होइस, मोर जनम होइस, ये शंकर ह तो बैरागी बन गे हे, ये तो मोह माया में पड़ने वाला नहीं है। क्यों न ओकर बेटा के हाथ म मृत्यु होय, अइसे वरदान ये ब्रह्मा ला मांग लिया। जय कथे सियाराम। सोच विचार के दाई हो आज तारकासुर ह ब्रह्मा के तीर म जाथे, कथे, ये ब्रह्मदेव, तैं मोला दूसरा वरदान दे कथस ना प्रभु, त सुन, तैं मोला अइसे वरदान दे कि मोला केवल ये भोला के बेटा ही मार सके, भोला के बेटा ही मार सके। ये बात हे सियाराम। जइसे दूसरा वरदान मांगे दाई हो ब्रह्मा 19 नग 19 सियाराम। आज तथास्तु कहि देथे, वर ला पाके ये तारकासुर ह तेन ह कथे सियाराम। ये सेनापति, चल सेनापति, ब्रह्मा के वरदान ला पा देन ना, चल इंद्रलोक म जाबो, अउ इंद्र ला मार गिर के छोड़ देबो कथे सियाराम। मोरे वाही समय कर रामा, ये दे बेरा म कहा सिया रामा, ये दे तारकासुर सिया रामा, ये दे भागन गा लागे हो रामा। मोरे दौड़ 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 सिया रामा, ये दे चलन गा लागे हो रामा। ये सेनापति, चल। ये सेनापति, इंद्रलोक म जाबो सेनापति, इंद्रलोक म कथे सियाराम। ये दे जंगल जंगल रामा, ये दे भागत दौड़त रामा, ये दे तारकासुर सिया रामा, ये दे चलन गा लागे हो रामा। मोरे दौड़ो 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 सिया रामा, ये दे चलन गा लागे हो रामा। बोलो सिया रामा रामा सिया रामा, बोलो सिया रामा रामा सिया रामा। ये सेनापति, चल, चल। अइसे रहा दाई हो आज दोनों असुर रहा जंगल जंगल म चलत हे। कहाँ जाए बर? स्वर्ग लोक, इंद्र लोक म जाए बर चलत हे कथे सियाराम। जइसे ये दोनों असुर जंगल जंगल चलत हे दाई, स्वर्ग लोक के राज सिंहासन में रहा इंद्र इंद्रानी रहा, मीठ मीठ बोली ला गोठियात हे कथे सियाराम। इंद्र रहा त इंद्रानी ला कथे, ये इंद्रानी, ये हमर लोक के दास दासी मन कहाँ हे वो? ये हमर लोक के दास दासी मन नी दिखत हे इंद्रानी। अउ ये हमर लोक म नाच गाना नी होय ना इंद्रानी। ते हमर लोक ह स्वर्ग लोक कस नी लागे वो कथे सियाराम। ओतना बात ल सुने दाई हो इंद्रानी रहा तेन कथे, ये स्वामी, ये हमर लोक के दास दासी मन ल ते कथस न राजा। हमर लोक के दास दासी मन नइ हे ते का होइस? चल ना, आज हमी मन नाच कूद ल करतेन राजा। हमर लोक ह बिल्कुल स्वर्ग लोक कस लागही कथे सियाराम। अइसे रहय दाई हो या स्वर्ग लोक में देवता रहय, इंद्र इंद्रानी रहय, नाच कूद में मगन होथे कथे सियाराम। इंद्रानी रहय तेन कथे, अजी मधुर मधुर बंसी बाजे रे कान्हा, रास रचाए तैं हा रास, रास रचाए तैं हा रास। मधुर मधुर बंसी बाजे रे रामा, रास रचाए तैं हा रास, रास रचाए तैं हा रास। रास रचाए तैं हा रास, हे रामा। रास रचाए तैं हा रास, रास रचाए तैं हा रास। मधुर मधुर बंसी बाजे हे रामा, रास रचाए तैं हा रास, रास रचाए तैं हा रास, रास रचाए तैं हा रास, रास रचाए तैं हा रास। अइसे रहय दाई हो स्वर्ग लोक में आज इंद्र इंद्रानी रहय नाच कूद में मगन हो हे सियाराम। एती दोनों असुर रहय जंगल जंगल म अपन बाप के बदला ले बर इंद्रलोक म चढ़ाई करे बर चलत हे कथे सियाराम। तारकासुर रहय जंगल जंगल चलत हे इंद्रलोक म चढ़ाई करे बर। एती इंद्र इंद्रानी रहय दाई हो, नाच कूद में मगन हे कथे सियाराम। ये दे जंगल जंगल रामा, ये दे तारकासुर सिया रामा, ये दे इंद्र लोक में रामा, ये दे चलन गा लागे हो रामा। मोरे दौड़ो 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 सिया रामा, ये दे चलन गा लागे हो राम। ये सरबते, चल, चल सरबते, चल। ये सेनापति, ये इंद्रलोक में पहुंच गे सेनापति, ये हरे इंद्रलोक, ये इंद्र बिल्कुल अपन अप्सरा संग नाच कूद करही सेनापति। जइसे ओकर नाच के समाप्त होही ना, वो इंद्रलोक लोक ले मार पीट के ददा। सियाराम। दोनों असुर ह इंद्रलोक में चढ़ाई करत हे सियाराम। इंद्रलोक कर कानो कान खबर नइ हे कथे सियाराम। इंद्र ह इंद्रानी के नाच ला देख के मोहा गे हे दाई। दोनों असुर स्वर्ग लोक में चढ़ गे, इंद्र ला पता नइ हे। इंद्र रहय त इंद्रानी के नाच ला देख के मोहाय रथे कथे सियाराम। इंद्र रहय इंद्रानी ला कथे, वाह इंद्रानी वाह, मन प्रसन्न हुआ इंद्रानी। आज तुम्हें देख कर इंद्रानी, आज मुझे भी नाचने का मन हो रहा है इंद्रानी कथे सियाराम। इंद्र रहय इंद्रानी के नाच में मोहा हे सियाराम। इंद्र ल कानो कान पता नइ हे कि दोनों असुर चढ़ाई करत हे। इंद्र रहय इंद्रानी के नैनों में नैनों देख के दोनों झन नाच कूद में होथे कथे सियाराम। इंद्र रहय इंद्रानी ल कथे, ये इंद्रानी, तेरे नैना मेरे नैनों से राम, मीठी मीठी बातें करते हैं राम। तेरे नैना मेरे नैनों से राम, मीठी मीठी बातें करते हैं राम। तेरे नैना मेरे नैनों से राम, मीठी मीठी बातें करते हैं राम। मीठी मीठी बातें करते हैं राम, मीठी मीठी बातें करते हैं राम। मीठी मीठी बातें। वाह रे इंद्रदेव, वाह। वाह इंद्रदेव, तोर लोक में छुपा के कहाँ छुपे हस रे कायर? या, तोर लोक ले बाहर निकल, तोर काल खड़े तोर, तोर काल खड़े तोर। सियाराम। तारकासुर रहय अइसे गरजिस दाई हो, इंद्र रहय ते देवता ल कथे, ये देवता, ये हमर लोक म कोन आगे हे जी? अउ मोर लोक में आके मोर नाम से धावा बोलथे। चल तो जाके देखथन आखिर हमर लोक में कोन आहे जी कथे सियाराम। दोनों देवता अपन लोक ले निकलिस दाई हो, जइसे असुर ला देखथे आज इंद्र रहय तेन ह कथे सियाराम। इंद्र जइसे तारकासुर ला देखथे कथे, ये तैं कोन हस? अउ मोर लोक में आके मोर नाम से धावा बोलथस, आखिर हरस कोन तेला तो बता कथे सियाराम। ओतना बात ल सुनिस तारकासुर रहय तेन कथे, तैं मोला नइ पहचाने, मोला नइ पहचाने। ये मैं वज्रासन का पुत्र तारकासुर, मैं वज्रासन का पुत्र तारकासुर। सियाराम। ओतना बात ल सुनिस दाई हो आज इंद्र रहय तेन कथे, अच्छा, तैं वज्रासन के पुत्र हस, ये तारकासुर, जइसे तोर बाप के हाल ल मैं करे हंव ना, आज तहूं मोर हाथ से नइ बचस तारकासुर कथे सियाराम। ओतना बात ल सुनिस दाई हो तारकासुर रहय तेन कथे, ये तारकासुर के नाश करबे, ये तारकासुर के, ये तैं तो मोर बाप ला छल से मारे हस ना, निकल, हाथ दो दो हाथ हो जाए, दो दो हाथ। सियाराम। दोनों असुर, दोनों देवता में दाई हो आज घमासान युद्ध रहय के मचे बर चलत हे कथे सियाराम। अउ सियाराम के सुमिरन करके ले संगी तैं हरि के नाम। अउ राम भजो सिया राम हो रामा। दोनों झन में सिया हो रामा, भारी युद्ध मचत हे राम। राम भजो सिया राम हो रामा। दोनों झन में सिया हो रामा, पटकी के पटका होवथे राम। राम भजो सिया राम हो रामा। दोनों झन में सिया हो रामा, पटकी के पटका होवथे राम। राम भजो सिया राम हो रामा। युद्ध मैदान छोड़ के भगना का हो रे कायर। या, मुझसे युद्ध कर, युद्ध कर। या, जय सिया राम। जय सिया राम। अइसे मार मारे काय हो इंद्र रहय, तारक सुर रहय सिया राम। अपन जान ल बचा के अपन लोक ल छोड़ के इंद्र रहय भाग जथे कथे सिया राम। जय सिया राम। अउ जइसे नजर या तारक सुर के इंद्रानी ऊपर पड़थे दाई, अप्सरा इंद्रानी ल देख के आज रहय तारक सुर रहय, अप्सरा ल पकड़े बर चलथे कथे सिया राम। तारक सुर इंद्रानी ल देखथे भाग लगाथे, इंद्रानी भाग जथे कथे सिया राम। जइसे राज सिंहासन में तारक सुर रहय चढ़थे, सेनापति रहय तेन कथे, तारक सुर महाराज की जय हो। तारक सुर महाराज की जय हो। तारक सुर महाराज की जय हो। इंद्रलोक का राजा मैं, इंद्रलोक का राजा मैं, इंद्रलोक का राजा मैं। जय सिया राम। जय सिया राम। अइसे मार मारे ताय हो इंद्र रहय जान ल बचा के भाग जथे सिया राम। अउ राज सिंहासन में तारक सुर राज चलाय बर चलत हे कथे सिया राम। जान ल बचा के भागे इंद्र रहय त्राहिमाम के गोहार ल परत दाई। आज विष्णु के शरण म जाय बर निकले हे कथे सिया राम। तार ले ना स्वामी मोला, तार ले ना राम, तार ले ना विष्णु मोला, तार ले ना राम। तार ले ना स्वामी मोला, तार ले ना राम। तार ले ना प्रभु मोला, तार ले ना राम। मैं आयेंव तोर दुआरी, सुन ले ना मोर पुकारी। मैं आयेंव तोर दुआरी, सुन ले ना मोर पुकारी। ये विष्णु भगवान। त्राहिमाम प्रभु त्राहिमाम। रक्षा करो विष्णु भगवान। त्राहिमाम प्रभु त्राहिमाम। रक्षा करो विष्णु भगवान। आज तुमन ये तारक सुर नाम के असुर ल अइसे का वरदान दे हो भगवान, कि ये तारक सुर मोर लोक म जाके मोर राज सिंहासन ल हथिया लिस प्रभु, अउ मोला मोर लोक ले मार के खेदार दे हे कथे सिया राम। ओतना दुख ल सुनथे आज विष्णु रहय तेन कथे, शांत हो जा इंद्रदेव, शांत हो जा। आज तैं जेन दुख ल मोर कर कहत हस ना जी, वो दुख के तो समाधान मोर कर नइ हे प्रभु। एकर समाधान हमला मिलही कहाँ? चल परम पिता कर चलथन। एकर समाधान बिल्कुल ओकर कर मिलही कथे सिया राम। अउ मोर दोनों ये देवता ह रामा, अउ परम पिता कर रामा। त्राहि माम, रक्षा करो ब्रह्मदेव, रक्षा करो प्रभु, रक्षा करो कथे सियाराम। इंद्र के दुखड़ा ला दाई, आज विष्णु रहय परम पिता कर जाके कथे, हे ब्रह्मदेव, या जे तुमन ये तारकासुर नाम के असुर ल अइसे का वरदान दे हो प्रभु, कि आज इंद्रलोक म हाहाकार मच गे हे अउ इंद्र त्राहि माम के गुहार ल मोर कर पारत हे प्रभु, अइसे तुमन ये तारकासुर नाम के असुर ल का वरदान दे हो कथे सियाराम। ओतना बात ल सुने दाई हो ब्रह्मा रहय तेन कथे, हे विष्णु, या जे तारकासुर नाम के असुर ल मिही वरदान दे हों जी, मोर सन बड़ जन अलहन होगे हे विष्णु, कि ये तारकासुर ल वरदान मैं दे हों, जब कैलाश पर्वत म भोला समाधि में लीन हे ना विष्णु, पहिली तो भोला के समाधि ल तोड़े ल पड़ही प्रभु, जब ओकर समाधि टूटही अउ देवता मन कबो शादी करे बर, तब ओकर लइका ही तेकर हाथ में ओकर मृत्यु, अइसन वरदान ल दे हों कथे सियाराम। ओतना बात ल सुने दाई हो विष्णु रहय तेन कथे, हे परम पिता, या जे तुमन तारकासुर नाम के असुर ल अइसे वरदान दे हो प्रभु, जेकर अत्याचार पापाचार सृष्टि म अतिक बढ़ गे हे प्रभु, ओला रोके बर कुछ न कुछ तोर कर उपाय हे, तेला करे ल पड़ही कथे सियाराम। ओतना बात ल सुने दाई हो ब्रह्मदेव रहय तेन कथे, हे विष्णु, एकर एके ठन उपाय हे जी। चल दोनों देवता मिलके कामदेव रति के पुकार ल करथन, काबर एकलौता कामदेव ही हे, जे सृष्टि ल उबार सकथे, बचा सकथे प्रभु, उही भोला के समाधि ल तोड़ सकथे कथे सियाराम। आज दोनों देवता मिलके दाई हो कामदेव रति के पुकार ल करत हे सियाराम। काबर भोला के समाधि जब तक नी टूटही, तब तक ये तारकासुर के अत्याचार पापाचार ये सृष्टि म चलते रही कथे सियाराम। दोनों देवता मिलके आज कामदेव रति के सुंदर पुकार ल करे बर चलत हे कथे सियाराम। ये हमर बेटी वानी हीरामन साहू बड़े बाबू की ओर से 20 रुपया के दान ल दे हे कथे सियाराम। भगवान करे भैया तुंहर घर अन्न धन लक्ष्मी के सदा बढ़ोतरी बने रहे कथे सियाराम। दोनों देवता मिलके आज कामदेव रति के सुंदर पुकार ल करे बर चलत हे कथे सियाराम। अउ का जादू मंतर मारे तैं रामा, का जादू मंतर मारे तैं रामा, ये करे डारे अपन बस मा, ये दे करे डारे अपन बस मा, पूरी कथा ह दउड़े राम, मयारू मोरे नसे नस मा, पूरी कथा ह दउड़े राम, मयारू मोरे नसे नस मा राम। का जादू मंतर मारे तैं रामा, का जादू मंतर मारे तैं रामा, ये करे डारे अपन बस मा, ये दे करे डारे अपन बस मा, पूरी कथा ह दउड़े राम, मयारू मोरे नसे नस मा, पूरी कथा ह दउड़े राम, मयारू मोरे नसे नस मा राम। जादू मंतर मारे तैं रामा, अइसे रहय दाई हो देवता मन के पुकार ल सुनथे कामदेव रति रहय प्रगट हो कथे, प्रणाम परम पिता, प्रणाम। हे परम पिता, या जे तुमन हम दोनों झन ल याद काबर करे हो प्रभु? अइसे का विपत्ति आ गे प्रभु कि तुमन ल हम दोनों झन ल बलाय ल पड़िस परम पिता कथे सियाराम। या अलहन हो गे हे कामदेव, मैं तारकासुर नाम के असुर ला अइसे वरदान दे हों कामदेव। तैं तो पहिली कैलाश पर्वत म जेन भोला समाधि में लीन हे ना जी, ओकर समाधि ल तैं तोड़ दे ना कामदेव कथे सियाराम। ओतना बात ल सुने दाई हो कामदेव रहय ब्रह्मदेव ल कथे, ए ब्रह्मदेव, तुमन कइसे बात ल करथव प्रभु? जेन भोला बैरागी बन गे हे प्रभु, जे काकरो मोह माया में नी पड़ों कहिके या समाधि लगा हे, ओकर समाधि ल मोला तोड़े ल काबर करत हो प्रभु? वो तो कालों के काल प्रभु, अगर भस्म त्रिनेत्र खुल जाही, महूं जल के भस्म हो जाहूं, कथे सियाराम। ओतना बात ला सुने दाई हो ब्रह्मदेव रहय तेन कथे, हे कामदेव, ये काम ला तोला करे ला पड़ही कामदेव। ये सृष्टि में एकलौता तिही हस कामदेव, जे भोला के समाधि ला तोड़ सकथस प्रभु, काबर मोरे सन अल्हड़ होहे। जब तक ते भोला के समाधि ला नी तोड़बे ना, ये तारकसुर के अत्याचार पापाचार सृष्टि में चलत रही प्रभु। एला ते तोड़, ये सृष्टि ला बचा, कथे सियाराम। संतोष यादव के डहर ले 20 रुपया के दान होहे, कथे सियाराम। सृष्टि ला बचाए के खातिर माँ दाई कामदेव रति राय या देवता मन के प्रणाम ला करथे। अउ ये जगत सृष्टि ला बचाए के खातिर माँ दाई हो समाधि तोड़े बर कैलाश पर्वत कोति चलत हे, कथे सियाराम। अउ वही समय कर बेरा में रामा, वही समय कर बेरा में रामा, यो कामदेव रति ह रामा, ये दे कामदेव रति ह रामा, पूरी कथा ह दौड़े राम, मयारू मोरे नाचे नस मा, पूरी कथा ह दौड़े राम, मयारू मोरे नाचे नस मा राम। अइसे रहय दाई हो कामदेव रति जइसे कैलाश पर्वत म पहुंचथे, भोला ला समाधि में लीन देखथे, कथे, भोला कैलाश म समाधि में लीन हे ना रति, ओकर समाधि ल हमन ला तोड़े ला पड़ही रति। काबर परम पिता हमन ला आदेश दे हे वो, कथे सियाराम। ओतना बात ला सुने दाई हो रति रानी रहय तेन कथे, हे स्वामी, आज परम पिता हमन ला आदेश करे हे ना प्राणनाथ, त ओकर आदेश के पालन करना हमर कर्तव्य हे प्रभु। आखिर ये भोला के समाधि टूटही कइसे, तेला तिही बता ना प्रभु, कथे सियाराम। ओतना बात ला सुने दाई हो कामदेव रति ला कथे, ये रति, अगर ये भोला के समाधि ला हमन ला तोड़ना हे ना वो, ते हमन ला नाना प्रकार के नाच कूद ला करे ल पड़ही रति। हो सकथे नाच कूद करे ले ये भोला के समाधि टूट जाय ते टूट जाय, कथे सियाराम। कामदेव रति रहय दाई हो भोला के समाधि ला तोड़े बर सियाराम नाना प्रकार के आज नाच कूद ला करे बर चलत हे, कथे सियाराम। रति रानी रहय तेन कथे, अजी मन मोहना तोरे सेहरा नजर नजर म झुलत रहिथे राम। का हो जाथे मन हा नजर तोर डहर दौड़े जाथे राम। का हो जाथे मन हा नजर तोर डहर दौड़े जाथे राम। मन मोहना तोर चेहरा, मन मोहना तोर चेहरा, नजर नजर म झुलत रहिथे राम। का हो जाथे मन हा नजर तोर डहर दौड़े जाथे राम। का हो जाथे मन हा नजर तोर डहर दौड़े जाथे राम। अतिक नाच कूद ल करथे दाई कामदेव रति रहय, तब ले भोला के समाधि नी टूटे। आज नाच कूद बारंबार करथे, तब ले दाई हो आज भोला के समाधि न हालत हे न डोलत हे, कथे सियाराम। कामदेव रति ल कथे, ये रति, अतिक नाच कूद ल कर डरेन वो, तब ले भोला के समाधि न हालत हे न डोलत हे रति। अब तो हमू मन लस खा गेन, अब करन ते करन का, तेला तिही बता ना रति, कथे सियाराम। नाच कूद ल करथे दाई नाना प्रकार के, तब ले भोला के समाधि न हालिस न डोलिस। रति कथे, ये स्वामी, तोर कर तो अतिक ताकत हे प्राणनाथ, तैं तो ये तीर बाण म ये ब्रह्मांड ल अचल कर सकथस। ब्रह्मांड ल अचल करके देख, ये पूरा सृष्टि अचल होही प्रभु। ते हो सकथे भोला के समाधि टूट जाए, ते टूट जाए कथे सियाराम। ओतना बात ल सुने दाई हो कामदेव ह तीर बाण ल पकड़थे सियाराम। अउ पूरा सृष्टि ब्रह्मांड ल अचल करे बर सुंदर तीर बाण ल आकाश की ओर चलाथे कथे सियाराम। अउ बोर दे रे डोंगा, बोर दे रे, बोर दे रे नैया, बोर दे रे साथी बोर। बोर दे रे डोंगा, बोर दे रे, बोर दे रे नैया, बोर दे रे साथी बोर। अइसे रहय दाई हो कामदेव रहय, पूरा ब्रह्मांड सृष्टि ला अचल करथे सियाराम। आज आकाश में उड़त चिरई एक जगह पथरा के समान लटकथे दाई। नीचे में जतिक जीव जंतु प्राणी रहय, पथरा के समान लटक जथे कथे सियाराम। तब ले भोलेनाथ के समाधि में कोई प्रभाव नहीं पड़िस दाई। आज पूरा ब्रह्मांड अचल करथे कामदेव, तब ले भोला के समाधि न हालत हे न डोलत हे कथे सियाराम। लास्ट में कामदेव जी खिसियाथे, रति कर जाथे, कथे, ये रति, ये सबो ला तो कर देन वो, तब ले ये भोला के समाधि न हालत न डोलत हे रति, लेकिन एकर समाधि ला तोड़ना हे वो, त मोला एकर छाता म बाण ला चलाए ला पड़ही रति कथे सियाराम। ओतना बात ला सुने दाई हो रति रानी रहय तेन कथे, ये स्वामी, तुमन कइसे बात करथव प्राणनाथ? तुमन छाता म भोला के बाण ला साध दुहू स्वामी। कि आज मोर का होही प्राणनाथ? अजी नदी बिन देह, न देह बिन वारी, अउ जइसे नाथ पुरुष बिना नारी कथे सियाराम। वास्तविक में सोचबो त बात सही हे दाई। नदी में जब तक पानी हे तब तक नदी के महत्व हे सियाराम। वइसने दाई हो जब तक पति हे तब पत्नी के गति हे, अउ पति नइ हे ते पत्नी के दुर्गति अटल सत्य ए कथे सियाराम। काबर उही महतारी जानथे दाई, जेकर पति ओला बीच मझधार म छोड़ के जाथे, पति के बिना रहना का होथे, पति के बिन जीना का होथे, उही महतारी ला पता हे कथे सियाराम। ओतना बात ला सुनिस कामदेव रति ला कथे, ये रति, ते काबर चिंता करथस वो? आज परम पिता हमला आदेश करे हे रति, ये भोला के समाधि ला तोड़ना पड़ही वो। मैं तीर बाण ला चलात हंव, तैं तीरे तीर म सुंदर नृत्य करत चल न रति कथे सियाराम। कामदेव रहय तीर बाण ला निकालिस छाता म बाण चलाए बर दाई। ये तीर रति रानी रहय सुग्घर तीरे तीर म नृत्य करत चलत हे कथे सियाराम। रति रहय तेन कथे, ये प्राणनाथ, का बाने मारे राम, रामा, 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 मयारू राजा। भोला ला कइसे तैं हा बान मारे राम, भोला ला कइसे तैं हा बान मारे राम। बान मारे राम, हे रामा, हे रामा, हे रामा, मयारू रामा। भोला ला कइसे तैं हा बान मारे राम, भोला ला कइसे तैं हा बान मारे राम। का बान मारे राम, रामा, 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 मयारू राजा। भोला ला कइसे तैं हा बान मारे, भोला ला मारे राम, भोला ला कइसे तैं हा बान मारे राम, भोला ला कइसे तैं हा बान मारे राम। कौन है? कौन है जिसकी काल आई मेरे समाधि को भंग कर दिया? कौन है जिसकी मृत्यु आई है मेरे समाधि को भंग कर दिया? कथे सियाराम। जइसे छाता म बाण चलथे दाई, भोला के समाधि टूट जथे। कथे, कौन है? कौन है जिसकी काल आई मेरे समाधि को भंग कर दिया? कौन है जिसकी मृत्यु आई मेरे समाधि को भंग कर दिया? कथे सियाराम। क्रोध के मारे चलत रहय भोला सियाराम। आज क्रोध म अइसे आथे, जइसे नजर परथे दाई, कामदेव ऊपर नजर परथे सियाराम। कामदेव जेन जगह लुकाय, उही जगह मूर्छित खा के गिरत हे, जल के भसम होथे कथे सियाराम। रति रहय तीरे तीर म नृत्य करत चलत हे दाई। जइसे मूर्छित खा के गिरत देखथे कामदेव ला सियाराम, रति रानी रहय जइसे देखथे कथे, स्वामी! ये मोर राजा! महाराज। आज तोला का होगे प्राणा? उठ ना मोर राजा। मोरे पते रखा गिरधारी, राम दुखिया शरण तिहारी राम। ये राजा, आज तोला का दुखिया शरण तिहारी हो राम, दुखिया शरण तिहारी हो राम। स्वामी, आज तोर बिना मैं जी शरण तिहारी हो राम। ये राजा। ये राजा। आज तैं मोला छोड़ के चल दे राजा। आज तोर बिना मैं जी के का करों राजा। आ जाना राजा, तैं आ जाना जोड़ी मोर। लाजे ला तैं मोरे रख लेना राम। या ना मोर राजा। मोरे पतरा गिरधारी, राम दुखिया शरण तिहारी। ये पतिदेव। ये मोर राजा। आज तैं मोला बीच मझधार म छोड़ के चल दे। आज तोर बिना मैं जी के का करों राजा। आ ना राजा तैं आ जाना जोड़ी मोर। लाजे ला तैं मोरे रख लेना राम। ये राजा। राम दुखिया शरण तिहारी। ये बोले ना। ये अमरदारी। आज तैं मोर पति ला मोर से छीन ले मोला। आज पति बिना मैं जी के का करूं मोला। रक्षा करना मोला। मोर बिगड़ी ला बना कथे सियाराम। जइसे रति के रोवई ला देखथे भोलेनाथ रहय तेन कथे, शांत हो जा रति, शांत हो जा। आज तैं जेन पति के दुख म रोवत हस ना रति, जा मैं तोला वरदान देथंव कि द्वापर युग म जाके कृष्ण के प्रथम संतान तैं प्रद्युम्न के नारी बनबे रति। जा मैं तोला वरदान देथंव कथे सियाराम। रति रानी रहय दाई हो वर ला पाइस सियाराम। भोला के प्रणाम ल करके रति जाथे। जइसे देवता मन ल पता चलिस कि भोला के समाधि टूट गे हे कहिके, या शादी बर मनाए बर चले आथे कथे सियाराम। अउ चल संगी भोला ला मनाबो राम, अउ चल विष्णु देवता ला मनाबो राम। संगी देवता ला मनाबो राम, चल भैया भोले ला मनाबो राम। चल संगी देवता ला मनाबो राम, चल भैया भोले ला मनाबो राम। श्रद्धा के फूल ला चढ़ाबो राम, चरण में माथ ला नवा। चल संगी देवता ला मनाबो राम, चल भैया भोले ला मनाबो राम। त्राहिमाम भोलेनाथ, त्राहिमाम रक्षा करो भोलेनाथ, ये सृष्टि ला बचाओ भोलेनाथ, त्राहिमाम, त्राहिमाम कथे सियाराम। जइसे त्राहिमाम के गोहार ला सुनिस ताय ओ भोलेनाथ रहय तेन कथे, ये देवता हो, तुमन ला अइसे का होगे हे प्रभु कि त्राहिमाम के गोहार ला पारत हो? बात का हे तेला स्पष्ट बतावव कथे सियाराम। ओतना बात ला सुनिस ताय ओ ब्रह्मदेव रहय तेन कथे, हे भोलेनाथ, मोर सन बड़ जन अलहन होगे हे भोला। जब ते कैलाश पर्वत म समाधि में लीन रहेस न भोला, त ये तारकासुर नाम के असुर ला अइसे वरदान दे परे हव भोला, जब ते शादी करबे तोर लइका ही तेकर हाथ में ओकर मृत्यु हे प्रभु। ये सृष्टि, ये जगत ला बचाए बर तोला ये शादी ला करे ला पड़ही कथे सियाराम। जइसे दुखड़ा ला सुनाइस ताय सृष्टि ला बचाए के खातिर म सियाराम भोलेनाथ रहय ते शादी बर मानथे। तीनों देवता एक जगह सकलाए रथे, नारद रहय तीनों लोक ल घूमत चले आथे कथे सियाराम। स्वर्गीय तेजराम साहू की स्मृति में 50 रुपया के दान दे, ओकर नाती हे खुशहाल साहू जी हे, अउ उही क्रम में हे फलिता साहू पंडरवानी 10 रुपया, खुशहाल साहू 10 रुपया, ट्विंकल साहू हंचलपुर के हमर भांची हे, तेकरो डहर ले 10 रुपया, भावना साहू अउ भांची एकरो डहर ले, दिव्यांश साहू ए भांचा एकरो डहर ले सुंदर 51 रुपया के दान ला दे हे कथे सियाराम। अउ वीणा बजावत हरि गुण गावत नारद मुनि चले आवत राम। बजावत हरि गुण गावत नारद मुनि चले आवत राम। वीणा बजावत हरि गुण गावत नारद मुनि चले आवत राम। वीणा बजावत हरि गुण गावत नारद मुनि चले आवत राम। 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 वीणा बजावत हरि गुण गावत नारद मुनि चले आवत राम। वीणा बजावत हरि गुण गावत नारद मुनि चले आवत राम। वीणा बजावत हरि गुण गावत नारद मुनि चले आवत राम। वीणा बजावत हरि गुण गावत नारद मुनि चले आवत राम। नारायण, नारायण, नारायण। प्रणाम परम पिता, प्रणाम, प्रणाम देवताओं, प्रणाम कथे सियाराम। ये परम पिता, ये आज बात का हे प्रभु कि आज तुम तीनों देवता एक जगह सकलाए हो प्रभु, मने मन में बड़ खुश नजर आत हो। बात का हे देवर्षि नारद ला बतावव कथे सियाराम। ओतना बात ला सुनिस ताय ओ ब्रह्मदेव रहय तेन कथे, ये नारद, ते ठउका के बेर में हस नारद, हमर तीनों देवता सकलाए के वजह एके ठन हे नारद, ये हमर भोला शादी बर मान गे हे नारद, ओकर लई कोई लड़की देखे ते बता कथे सियाराम। अउ तीनों लोक के घुमइया नारद रहय तेन कथे, ए परम पिता, ये हमर भोला शादी बर मान गे हे कथस ना, त ओकर बर लड़की देखे में कहाँ? हिमांचल नगर में हे मैनावती, हिमांचल के बेटी, जेकर नाम ल मैं सुघर रख दे हंव पार्वती कथे सियाराम। ओतना बात ल सुनिस ताय ओ आज परम पिता ब्रह्मदेव रहय तेन कथे, ये नारद, ते ठउका खबर सुनाय नारद, ये लगन पत्रिका ला धर प्रभु, अउ ये शादी ला फिक्स करके आ नारद, ये लगन पत्रिका कथे सियाराम। ब्रह्मदेव रहय लगन पत्रिका ला नारद ला सौंपिस ताय, शादी ला फिक्स करे बर नारद आज हिमाचल कोती चलत हे कथे सियाराम। अउ श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। ये भजमन नारायण, नारायण, नारायण। ये जय हो। नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण, नारायण कथे सियाराम। जइसे नारद राय हिमाचल के द्वार में गिस ताय, राजा रानी रहय ते सुंदर कथे प्रणाम करके नारद ला कथे, प्रणाम नारद, आवव, आवव। विराजव नारद, कइसे आहो तेला बतावव कथे सियाराम। जइसे विराज करथे नारद रहय तेन कथे, ये राजा रानी, आज मैं खुशखबरी धर के आहूं। कि तोर बेटी पार्वती शादी के योग्य हो गे हे ना, त ओकर लगन पत्रिका धर के आहंव शादी फिक्स करे बर, कथे सियाराम। नारद लगन पत्रिका ला जइसे राजा रानी ला सौंपथे दाई, राजा रानी मन रहय मने मन म खुश नजर आथे, कथे, ये नारद, हमर डहर ले रिश्ता पक्का हे नारद, जावव, शादी के तैयारी ला करव, सुंदर बरात ला हमर दरवाजा म लेके आव, कथे सियाराम। नारद रहय शादी फिक्स करथे दाई, अउ संदेशा ला बांटत बांटत भूत भवन भोलेनाथ के चलत हे, कथे सियाराम। संदेशा ले जा राम, संदेशा ले जा राम। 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 ये तुलसी के वाणी राम, राम के अमर कहानी राम। ये तुलसी के वाणी राम, राम के अमर कहानी राम। ये चोला तर जाही राम, ये चोला तर जाही, सिया राम के नाम जपे जा राम। संदेशा ले जा राम, संदेशा ले जा राम, संदेशा ले जा राम, संदेशा ले जा राम। अइसे आय दाई हो नारद संदेशा ला बांटत जात रथे, आधा बीच में कथे, रुक, रुक, रुक। भूत भवन भोलेनाथ के शादी तो फिक्स कर दे हंव, लेकिन ओकर चेला चंगोरिया मन ला निमंत्रण नइ दे हंव। पहिली तो ओकर चेला चंगोरिया ला बलाय ला पड़ही, कथे सियाराम। ओकर चेला चंगोरिया कोन दाई? भूत भवन भोलेनाथ के चेला चंगोरिया नाना प्रकार के मसान टोनही मन ला जगाथे सियाराम। अउ भूत भवन भोलेनाथ के शादी म आय बर नाना प्रकार के भूत परेत मन रहय, शमशान ले आथे, कथे सियाराम। अउ चलो मन बंसरी बजाबो जिहाँ मोहना रे, राधा रानी नाचे झुम झुम राम। रासे रचाए जिहाँ गोकुल के ग्वाला राम, मिरदंग बाजे झुमा झुम। मोर रामा मिरदंग बाजे झुमा झुम राम। मन बंसरी बजाबो जिहाँ मोहना रे, राधा रानी नाचे झुमा झुम राम। रासे रचाए जिहाँ गोकुल के ग्वाला राम, मिरदंग बाजे झुमा झुम। मोर रामा मिरदंग बाजे झुमा झुम। हे राम। चलो मना बंसरी बजाबो जिहाँ मोहना रे, राधा रानी नाचे झुमा झुम राम। रासे रचाए जिहाँ गोकुल के ग्वाला राम, मिरदंग बाजे झुमा झुम। मोर रामा मिरदंग बाजे झुमा झुम राम। चलो मन बंसरी बजाबो राम, गोकुल वाला राम, मिरदंग बाजे झुमा झुम। मोर रामा मिरदंग बाजे झुमा झुम। हे राम। ए चलो मना बंसरी बजाबो जिहाँ मोहना रे, राधा रानी नाचे झुमा झुम राम। रासे रचाए जिहाँ गोकुल ग्वाला राम, मिरदंग बाजे झुमा झुम। मोर रामा मिरदंग बाजे झुमा झुम राम। चलो मन राम, रासे रचाए जिहाँ गोकुल के ग्वाला राम, मिरदंग बाजे झुमा झुम। मोर रामा मिरदंग बाजे झुमा झुम। हे राम। चलो मना बंसरी बजाबो जिहाँ मोहना रे, राधा रानी नाचे झुमा झुम राम। रासे रचाए जिहाँ गोकुल के ग्वाला राम, मिरदंग बाजे झुमा झुम। मोर रामा मिरदंग बाजे झुमा झुम राम। चलो मन बंसरी बजाबो जिहाँ मोहना रे, राधा रानी राम। ये ले, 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 राम, मिरदंग बाजे झुमा झुम। बने बाजू। ए राम। चलो मना बंसरी बजाबो जी मोहना रे, राधा रानी नाचे बाजू मेरा। रास रचाए जिहाँ गोकुल ग्वाला राम, मिरदंग बाजे झुमाझुम। मोर रामा मिरदंग बाजे झुमाझुम मेरा। चलो। रास रचाए जिहाँ गोकुल ग्वाला राम, मिरदंग बाजे झुमाझुम। मोर रामा मिरदंग बाजे झुमाझुम। हे राम। चलो मना बंसरी बजाबो जी मोहना रे, राधा रानी नाचे झुमाझुम मेरा। रास रचाए जिहाँ गोकुल ग्वाला राम, मिरदंग बाजे झुमाझुम। मोर रामा मिरदंग बाजे झुमाझुम मेरा। रास रचाए जिहाँ गोकुल ग्वाला राम, मिरदंग बाजे झुमाझुम। मोर रामा मिरदंग बाजे झुमाझुम। हरि हरि नाम रे नाना, मोर रामा हरि हरि नाम रे नाना राम। हरि हरि नाम रे नाना, मोर रामा हरि हरि नाम रे नाना राम। हरि हरि नाम रे नाना, राम हरि हरि नाम रे नाना राम। या तो जय, या तो, आ तो, आ तो, सुन तो। अजी किधर से आया है, अजी किधर को जाता है, अजी कहाँ से आया है, अजी कहाँ को जाता है। अय, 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 बोलो, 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 सुन लो। अजी सीधा आया था, अजी पीछे से आया हो, अजी दाएं से आया था, अजी बाएं से आया हो। अय, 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 हेलो, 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 कथे सियाराम। जम्मो भूत परेत मन रहय, आपस में दोस्ती होथे, आपस में गले से गले मिलत हे दाई। अउ जम्मो भूत परेत मन दोस्ती हो जाथे, कथे, ये हमर ढेड़हिन कहाँ हे जी? हमर ढेड़हिन नइ दिखत हे, भोला के सुंदर बिहाव में, कथे सियाराम। गिरत हे कथे, "ऐ ढेड़हिन हस का वो? ऐ, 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 आ तो, आ तो, आ तो।" अजी रामा भजो सिया राम हो रामा, रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम हो रामा, रामा भजो सिया राम। रामा भजो सिया राम हो रामा, रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम हो रामा, रामा भजो सिया। ये! रामा भजो सिया राम हो रामा, रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम हो रामा, रामा भजो सिया राम। रामा भजो सिया राम हो रामा, रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम हो रामा, रामा भजो सिया राम, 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 राम। अइसे रहय दाई हो, जम्मो भूत परेत ढेड़हिन सुवासिन मन आथे। अउ भोला के सुंदर चुरमाटी ला सुंदर जम्मो भूत रहय तेन मन कोड़त हे कथे सियार। अउ सुंदर चुरमाटी ला कोड़त हे कथे, तोला साबर धरे ला, तोला साबर धरे ला नइ आवय राम। धीरे धीरे, धीरे धीरे तैं हा भज ले ना राम। धीरे धीरे। धीरे धीरे, धीरे धीरे तैं हा भज ले ना राम। धीरे धीरे, धीरे धीरे तैं हा भज ले ना राम। धीरे धीरे। ये तोला माटी कोड़े ला, तोला माटी कोड़े ला नइ आवय राम। धीरे धीरे, धीरे धीरे तैं हा भज ले ना राम। धीरे धीरे। तोला साबर धरे ला, तोला साबर धरे ला नइ आवय राम। धीरे धीरे, धीरे धीरे तैं हा भज ले ना राम। धीरे धीरे, धीरे धीरे तैं हा भज ले ना राम। धीरे धीरे। तोला साबर धरे ला, तोला साबर धरे ला नइ आवय राम। धीरे धीरे, धीरे धीरे तैं हा भज ले ना राम। धीरे धीरे, धीरे धीरे तैं हा भज ले ना राम। धीरे धीरे। हरि हरि नाम रे नाना राम, हरि हरि नाम रे नाना राम। हरि हरि नाम रे मरतुर माटी ला कोड़ के आथे। अब समय घलो ज्यादा नइ हे दाई हो, काबर बाहर के घलो टोली आहे, वहू मन ला देखे लागही। चलो 10 मिनट में कथा ल उरकाय के प्रयास करत हंव, कथे सियाराम। जम्मो भूत परेत मन राहय, मड़वा वड़वा सजाथे सियाराम। आज भोला के मड़वा ला रहय, जम्मो भूत परेत रहय, सजाथे कथे का। अजगरी सांप के रामा, मड़वा सजाई के रामा, अजगरी सांप के रामा, मड़वा सजाई के रामा, शेष अउ नाग के हार, शेष अउ नाग के हार। कि हे मोर राम राम भजो ना सिया राम, कि हे मोर राम राम भजो ना सिया राम। अजगरी सांप के रामा, मड़वा सजाई के रामा, अजगरी सांप के रामा, मड़वा सजाई के रामा, शेष अउ नाग के हार, शेष अउ नाग के हार। कि हे मोर राम राम भजो ना सिया राम, कि हे मोर राम राम भजो ना सिया राम। अइसे रहय दाई हो, सुघर रहय, आज मड़वा ला सजाथे सवराथे। अउ भोला के तेल हरदी रहय, ढेड़हिन सुवासिन मन सुंदर लगाथे काके। आज राख ल लगाथे दाई हो, शमशान घाट के भभूत ल कथे सियाराम। कथे, ये कि तेल चढ़ गे, ओ रामा दुई तेल चढ़ गे, ओ रामा दुई तेल चढ़ गे, मड़वा म भोला के होवथे बिहाव, मड़वा म भोला के होवथे बिहाव। एक तेल चढ़ गे, ओ राम दुई तेल चढ़ गे, ओ राम दुई तेल चढ़ गे, मड़वा में भोला के होवथे बिहाव, मड़वा में भोला के होवथे बिहाव। तीन तेल चढ़ गे, ओ रामा चार तेल चढ़ गे, ओ रामा पाँच तेल चढ़ गे, मड़वा म भोला के होवथे बिहाव, मड़वा म भोला के होवथे बिहाव। तेल चढ़ गे, ओ रामा चार तेल चढ़ गे, ओ रामा पाँच तेल चढ़ गे, मड़वा में भोला के होवथे बिहाव, मड़वा में भोला के होवथे बिहाव। अइसे रहय, पाँच ले छे, छे ले सात तेल चढ़ाथे, सात बार उतारथे। अउ भोला के जम्मो भूत परेत मन रहय दाई हो, भोलेनाथ के आज मड़वा नाचथे, कथे सियाराम। कथे, हाय हाय मड़वा डोले राम, हाय हाय मड़वा डोले राम, मड़वा डोले रामा की मोर नचइबा, मड़वा डोले राम, मड़वा डोले रामा की मोर नचइबा, मड़वा डोले राम। मड़वा डोले राम, मड़वा डोले राम, मड़वा डोले रामा की मोर नचइबा, मड़वा डोले राम, मड़वा डोले रामा की मोर नचइबा, मड़वा डोले राम, मड़वा डोले राम, मड़वा डोले राम, मड़वा डोले रामा की मोर नचइबा, मड़वा डोले राम, मड़वा डोले रामा की मोर नचइबा, मड़वा डोले राम। हाय हाय मड़वा डोले राम, हाय हाय मड़वा डोले राम, मड़वा डोले रामा की मोर नचइबा, मड़वा डोले राम, मड़वा डोले रामा की मोर नचइबा, मड़वा डोले राम। हाय हाय मड़वा डोले राम, हाय हाय मड़वा डोले राम, मड़वा डोले रामा की मोर नचइबा, मड़वा डोले राम, मड़वा डोले रामा की मोर नचइबा, मड़वा डोले। अउ तोरे कुंवर कन्हैया यशोदा, अउ मुख पर मुरली बजाए हो। आज मुख पर मुरली बजा के कन्हैया बन बन गौआ चराए हो राम, बन बन गौआ चराए हो राम। रामा भजो सिया राम हो रामा, रामा भजो सिया राम, हे रामा, रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम हो रामा, रामा भजो सिया राम, हे रामा, रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम हो रामा, रामा भजो सिया राम, हे रामा, रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम हो रामा, रामा भजो सिया राम, हे रामा, रामा भजो सिया राम। अइसे रहय दाई हो, जम्मो भूत परेत मन रहय, आज मड़वा ल नाचथे, भोला ला सजा संवारथे, सुंदर बरात निकलत हे, कथे सियाराम। आज भोले का बारात सुहाना लगता है राम, और भक्तों का तो दिल दीवाना लगता है राम। भोले का बारात सुहाना लगता है राम, भक्तों का तो दिल दीवाना लगता है राम। भोले का बारात सुहाना लगता है राम, भक्तों का तो दिल दीवाना लगता है राम। भोले का बारात सुहाना लगता है राम, भक्तों का तो दिल दीवाना लगता है राम। पहिरे हवे मिरगा के छाला या वरदानी ह राम, गला में आज विराजे हवे शेषनाग के हार। पहिरे हवे मिरगा के छाला या वरदानी ह राम, गला में आज विराजे हवे शेषनाग के हार। पहिरे हवे मिरगा के छाला या वरदानी ह राम, गला में आज विराजे हवे शेषनाग के हार। भोले का बारात सुहाना लगता है राम, भक्तों का तो दिल दीवाना लगता है राम। भोले का बारात सुहाना लगता है राम, भक्तों का तो दिल दीवाना लगता है राम। अइसे रहय दाई वो बरात जइसे हिमाचल पर नगर म जाथे सियाराम। आज माता पार्वती रहय सुंदर आरती करत हे सियाराम। अउ आरती के करे के बाद म दाई भोला ला सुंदर वरमाला ला पहिरात हे कथे सियाराम। जइसे माता पार्वती रहय भोला के गला म वरमाला ला पहिरात हे, भोला माता पार्वती दोनों झन शादी के योग्य होथे बन जथे। बोल शंकर भगवान की जय। जइसे शादी के बंधन म बंधथे दाई, आज मैनावती हिमाचल राजा रहय सुंदर, आज टिकावन बइठार के सुंदर अपन बेटी ल बिदा करत हे कथे सियाराम। अउ कोने तोरे टिकय रामा अचहर, पचहर राम अचहर, पचहर कोने तोरे टिकय वो सिंगार। यहो रामा कोने तोरे टिकय वो सिंगार हो राम। कोने तोरे टिकय रामा अचहर, पचहर राम अचहर, पचहर कोने तोरे टिकय वो सिंगार। अहो रामा कोने तोरे टिकय वो सिंगार हो राम। ददा तोरे टिकय रामा अचहर, पचहर राम अचहर, पचहर दाई तोरे टिकय वो सिंगार। यहो रामा दाई तोरे टिकय वो सिंगार हो राम। तोरे टिकय रामा अचहर, पचहर राम अचहर, पचहर दाई तोरे टिकय वो सिंगार। अहो रामा दाई तोरे टिकय वो सिंगार हो राम। खेल धरम ले धरम हे राम, आवो मोरे दाई, खेल धरम ले धरम हे राम, आवो मोरे भैया, खेल धरम ले धरम हे राम। धरम ले धरम हे राम, आवा मोरे राम, मेरे धरम नहीं तो हे राम, आवा मोरे राम, मेरे धरम नहीं तो हे राम। कोने तोरे टिकय रामा धेनु यौ गाय राम धेनु यौ गाय, कोने तोरे टिकय वो सिंगार। बाबा तोरे टिकै रामा धेनु अउ गाय, राम धेनु अउ गाय, दाई तोरे टिकै मोर सिंगार। यहो रामा दाई तोरे टिकै मोर सिंगार हो राम। जय मां सीताराम जी मंडली का बोल रहा हूँ। आयो से निवेदन है कि आप कृपा करेंगे ताकि आपका मंचन पावन मंच पर हो सके। आज हमारे बीच में बहुत बड़े मंडली का मंचन इस मंच पर होने जा रहा है और अभी आप जो स्थान पर बैठिएगा, राम मंडली का मंचन इस पावन मंच पर होना है। जय मां सीताराम जी मंडली, गांव बोरा के भाइयों से निवेदन है कि आप शीघ्र ही मंच पर आने की कृपा करेंगे। लगभग यह कार्यक्रम अभी समाप्ति की ओर है। आप शीघ्र ही पावन मंच पर आने की कृपा करेंगे। अभी आप हम देख सुन रहे हैं ओम साई राम जी मंडली, ग्राम पेंडरवानी को गोविंद